कराची शहर में कणक ऐं अटे जी क़ीमतुनि जो बहिरान ख़त्म न थी सघियो आहे। फ्लोर मिल्स एसोसिएशन जे चेयरमैन अब्दुल जुनैद जो चवणु आहे त सरकारी कणक ग़िज़ाइयत खां ख़ाली आहे, जंहिंखे नई कणक सां मिक्स करे जेको अटो तयारु कयो पियो वञे, इन जी क़ीमत अवाम जी पहुच खां ॿाहिरि आहे। सिंध हुकूमत तरफ़ां फ्लोर मिल्स खे कणक जी विरासत में देर कराची में अटे जी क़ीमत खे वधीक वधाए छॾियो आहे। कराची जे परचून जी मार्केटनि में अटो वधीक महांगो थियण जो ख़तरो पैदा थी वियो आहे। हिन चयो त कराची जी फ्लोर मिल्स खे सरकारी कणक जी विरासत वक़्त ते न थियण बाबति तफ़सीलनि खां बि कमिश्नर कराची खे आगाह करे छॾियो आहे। अब्दुल जुनैद मूजिब फ्लोर मिल्स खे कणक जी वक़्त विरासत लाइ DIG ट्रैफिक सां बि अहम मुलाक़ात थी आहे। सरकारी कणक वक़्त ते न मिलण सबब बि अटे क़ीमत मुसलसल वधी रही आहे। पुराणी सरकारी कणक जी क़ीमत 80 रुपया फी किलो ऐं इन में शामिल कयल नई कणक जी क़ीमत 110 रुपया फी किलोग्राम आहे। ॿिए तरफ़ होलसेल ग्रोवर्स एसोसिएशन जे चेयरमैन रऊफ़ इब्राहिम चयो त कमिश्नर कराची अटे जी क़ीमत जी नई फ़हरिस्त 1 या 2 ॾींहनि में जारी कंदो, पर ओपन मार्केट में गुज़िरियल 4 महीननि जे दौरान फी किलोग्राम अटो 55 रुपयनि मां वधाए 110 रुपयनि जी सतह ते अची वियो आहे। सिंध जी कणक KPK ऐं बलूचिस्तान वञी रही आहे ऐं इन करे डिमांड वधण जी सूरत में ओपन मार्केट में फी किलो कणक जो अटो 110 खां 125 रुपया थी वियो आहे। रऊफ़ इब्राहिम मूजिब कराची में फाइन अटे जी क़ीमत वधी 145 रुपयनि ताईं पहुचण जो इम्कान आहे। असां हिकु भेरो ॿीहर ॿुधाईंदा हलूं त कराची शहर में कणक ऐं अटे जी क़ीमतुनि जो बहिरान ख़त्म न थी सघियो आहे। सरकारी कणक जी विरासत में देर सबब अटो वधीक महांगो थियण जो इम्कान पैदा थी वियो आहे।